Assalamu alaikum, dear friends. Hope you must be fine. Today's my topic is chemical equation and writing the chemical equation in the same chapter, chapter number 2, chemical combinations. And this is a very much important topic for those students who don't understand the chemical equation and how to balance the chemical equation. So hope it would be easy for you to understand chemical equation and writing of chemical equation कीमे मसावत है कीमे मसावत के लिखजे कीअं ऐं उनखे पढ़जे कीअं उनखे कहिड़े तरीक़े सां बराबर कजे ये इक्वेशन जेकी आहे बराबर जीअं बैलेंस हूंदी आहे त अहिड़े रूप सां बराबर करणो पवंदो आहे ये इक्वेशन जेकी हूंदी आहे लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास के रिप्रेजेंट करे थी छाकाणि त लॉ ऑफ कंजर्वेशन ऑफ मास छा आहे mass cannot be created nor be destroyed during the chemical reaction or before the reaction is equal to the final product or after the reaction उनजे बराबर हुजे so chemical equation कीमे मसावत के जेको डिफाइन कजे it is the shorthand method हे एड़ो मेथड आहे जेको मुख्तसर तरीके सां लिखूं with the help of the formulas with the help of the symbols सां ज़ाहिर कयूं of describing the chemical reaction जेको बयान करे कीमे मसावत के in terms of symbols माने निशानियों मसलन ये सोडियम आहे Na निशानी आहे हाइड्रोजन आहे H निशानी आहे मुख्तलिफ अंसर जो मुख्तलिफ निशानियों आहे उनन के सही तरीके सां रखणो आहे and formulae of the substances formulas जेके ये अची वने त ये जवाब अची वियो ये formulas अची वियो of the substances involved in the chemical reaction जेके कीमियाई रिएक्शन में जेके इन्वॉल्व थियन उनमें जेके शयूं अचन उनखे सां कीमे मसावत चवंदा आहिनि इन कीमे मसावत में ॿ शयूं हूंदियूं आहिनि हिकिड़ो रिएक्टेंट्स ॿियो प्रोडक्ट्स रिएक्टेंट्स जेको हूंदो आहे लेफ्ट हैंड साइड रखियो वेंदो आहे हे पासो रिएक्टेंट्स आहे लेफ्ट हैंड साइड रखियो वेंदो आहे ऐं ही प्रोडक्ट्स आहिनि एरो जे हिन साइड जे करे उहे सॼे तरफ़ हूंदो आहे एरो जे हिन साइड जे करे लेफ्ट हैंड साइड ऐं इहे जेके रिएक्टेंट्स हूंदियूं आहिनि हिन तरफ़ जे पासो प्रोडक्ट्स हूंदियूं आहिनि रिएक्टेंट्स चवंदा कंहिंखे आहिनि द सब्सटेंसेस reactants माने अमल कंदड़ शयूं प्रोडक्ट्स माने ठहंदड़ शयूं the substances which are present जेके मौजूद हुजन before the chemical equation or reaction कीमियाई अमल में जेके असां पहिरियां शयूं substances लिखाऊं उनखे असां reactants चवंदा आहियूं products the substances that are resulted from the chemical reaction में जेके शयूं मिलन असांखे उहे products चवंदा आहियूं छो जो resulted केमा थियन from the chemical reaction कीमे अमल थियन उनमां जेका रिजल्ट मिले that is the product हिकड़ी हूंदी आहे बाय प्रोडक्ट हूंदी आहे लेट्स सपोज जेके असांखे खपे वाटर खपे हिकड़ी प्रोडक्ट आहे उन सां गॾु जेका ॿी का शइ ठही वञे उहा बाय प्रोडक्ट चवराइबी आहे सो ऐं ही जेके with the help of coefficients जी मदद सां या मोल जी मदद सां असां हिन इक्वेशन खे बराबर कंदा आहियूं तवाज़ुन कंदा आहियूं उनखे बैलेंस कंदा आहियूं सो ही ॿ जेके आहिनि कोएफिशिएंट्स आहिनि ऐं हिते कोएफिशिएंट हिकु आहे छो त मैथमेटिक्स में बि इहे पढ़ायो वेंदो आहे जे जीअं हाणे ऑक्सीजन आहे या ए आहे या बी आहे त उन जे लाइ कुझु बि न आहे त मीन्स 1 सम्झ में ईंदो हिते 1 कोएफिशिएंट आहे हिते 2 कोएफिशिएंट आहे हिते 2 कोएफिशिएंट अगेन कुछ एक्सप्रेशंस आए अगेन देयर आर द सम एक्सप्रेशंस इन द केमिकल इक्वेशन मसलन जेकर सॉलिड आहे ए सां कंदा है लिक्विड के एयर सां जी के गैस सां AQ मींस aqueous सॉल्यूशन उनखे चवंदा आहिनि जेको हल थियल ॻाल्हि हुजे मसलन हिकिड़ो हूंदो आहे सॉल्यूट ॿियो हूंदो आहे सॉल्वेंट हिकिड़ो हूंदो आहे सॉल्यूट ॿियो हूंदो आहे सॉल्वेंट इन ॿिन्ही खे सॉल्वेंट जो जेको मिक़दार हूंदो आहे उहो ज़्यादा हूंदो आहे मसलन वाटर द बेस्ट सॉल्वेंट सुठो ॻारींदड़ आहे सॉल्यूट जो मिक़दार घटि हूंदो आहे माना हे ॻारींदड़ हे ॻारींदड़ इन ॿिन्ही में जेके मिक्सअप थियनि माना उनखे असां aqueous सॉल्यूशन चवंदा आहियूं माना हल थियल ॻाल्हि सो कुछ ग्रीक लेटर आहे मसलन ही है डेल्टा जी निशानी आहे इहा एरो जे मथां रखंदा आहियूं इहा हेठ खे ज़ाहिर कंदी आहे ऐं इन खां अलावा चेंजन खे बि ज़ाहिर कंदी आहे ऐं कुझु एरो जे मथां कुझु निशानियूं हूंदियूं आहिनि ET प्लैटिनम जीअं एलिमेंट आहे मैग्नीज ऑक्साइड वेनेडियम पेंटाऑक्साइड इहे जेके आहिनि कैटलिस्ट तौर इस्तेमालु कंदा आहिनि कैटलिस्ट उनखे चवंदा आहिनि जेको रिएक्शन खे वधाए छाकाणि त कुझु रिएक्शंस जेके स्लो हूंदा आहिनि नतीजे में असांखे कैटलिस्ट जी ज़रूरत पवंदी आहे कैटलिस्ट उनखे चवंदा आहिनि जेके रिएक्शन खे स्पीड अप कनि एनहांस कनि सो राइटिंग ऑफ केमिकल इक्वेशन लिखजे कीअं ऐं पढ़जे कीअं
मसलन ही जिंक है ये प्लस हेडा है सल्फ्यूरिक एसिड है तो हिन प्लस के छा पढ़ो हिन प्लस के छा पढ़ो हे पासो जो है ही लेफ्ट हैंड साइड ही राइट हैंड साइड जो प्रोडक्ट को आई लेफ्ट हैंड साइड जो है रिएक्टर साइड हे पास रिएक्ट कर दो जिंक के रिएक्ट्स विद हिन प्लस के पढ़ना रिएक्ट्स विद सल्फ्यूरिक एसिड इज अ किंग ऑफ कंपाउंड सो सल्फ्यूरिक एसिड सा रिएक्ट करे तो हिन एरो के चेन तरीक़न सां पढ़ी सघूं था मसलन इट गिव्स हिन एरो के इट गिव्स पढ़ी सघूं था हिन एरो के इट यर्स पढ़ी सघूं था हिन इट प्रोड्यूसेस इट फॉर्म्स इट मेक्स सो जिंक सल्फेट जिंक रिएक्ट्स विद सल्फ्यूरिक एसिड इट गिव्स जिंक सल्फेट हिन प्लस के पढ़दा था एंड टू एटम्स ऑफ हाइड्रोजन पढ़ी सघूं था या हाइड्रोजन मॉलिक्यूल पढ़ी ही जो ये इक्वेशन के कीअं लिखजे यो एतिरो दियो हाणे जेको असां पढ़ंदासीं हाउ टू बैलेंस द केमिकल इक्वेशन सो इन द चैप्टर नंबर 2 देयर इज द नाउ द बैलेंसिंग ऑफ द केमिकल इक्वेशन लिखजे कीअं पढ़जे कीअं हाणे आहे त बैलेंस कीअं कजे केमिकल इक्वेशन के बैलेंस कीअं कजे दिस इज वेरी मच इंपॉर्टेंट सो दिस इज द substances that breaks down into the two products one is potassium chloride and oxygen so potassium chloride decomposes into two products he decomposition reaction है chemical change or chemical reaction में decomposition reaction है he left hand side and he right hand side he decompose होते हाणे इन के इक्वेशन के सागे बराबर करणो सॉल्यूशन जे लाइ पहिरियों असां इक्वेशन के लिखी था वञूं त जीअं असांखे आसानी ते मथे में ऐं हेठि में डिफरेंस थे तो कहिड़े शइ में असांखे बैलेंस में फर्क रहे so potassium chloride it decomposes or it gives the potassium chloride and oxygen so हाणे इक्वेशन के ॾिसणो आहे त कहिड़ियूं शयूं कहिड़ा एलिमेंट्स जेके आहिनि हिकु हिकु एलिमेंट्स खे ॾिसंदासीं तो लेफ्ट हैंड साइड एंड राइट हैंड साइड के ॾिसंदासीं त कहिड़ा एलिमेंट्स बराबर आहे कहिड़ा न आहे जेके बराबर हूंदा उन्हनि खे चवंदा बराबर आहे ऐं जेकॾहिं न आहे त उनखे बैलेंस करण जी कोशिशि कंदासीं विद द हेल्प ऑफ मोल्स विद द हेल्प ऑफ कोएफिशिएंट्स जी मदद सां असां उनखे बराबर कंदासीं मसलन जेकर 3 आहे त हिते असां डायरेक्ट असां 3 लिखंदासीं छो जेका शइ इक्वेशन में प्रोडक्ट साइड में मिलियल आहे उहा सेम हूंदी बाक़ी सिर्फ चेंजिंग जेका आणींदासीं कोएफिशिएंट जी मदद सां चेंजिंग आणींदासीं मसलन पोटेशियम बराबर आहे क्लोरीन बराबर आहे फर्क छा थो थिए ऑक्सीजन 3 आहे ही ऑक्सीजन 2 आहे इन खे बराबर करण जी कोशिश कंदा लेट सपोज जेकर मां हिन खे ब कयां थो त इहे ब जेके आहिनि हिन 3 सां मल्टीप्लाई करनि 3 मल्टीप्लाई बाय 2 मल्टीप्लाई 3 त इहे 6 थी था वञनि इहे ब जेके आहिनि पोटेशियम जा बि आहिनि ऐं हे ब क्लोरीन जा बि आहिनि इहे बराबर थिया हाणे असां जेकर पोटेशियम जा वधी विया त ब पोटेशियम जा असां हिते रखंदासीं ये ब क्लोरीन जा इते ब क्लोरीन जा ऑक्सीजन छा थी तो वञे त ऑक्सीजन हिते असांखे 3 ॾेई करे हिन कोएफिशिएंट 3 ॾेई करे असां ऑक्सीजन खे बराबर कंदासीं नाउ दिस इक्वेशन इज बैलेंस्ड नाउ ओके नाउ सेकंड इक्वेशन सॉल्यूशन कंदा के ब एटम इन जा हाइड्रोजन जा हेडे भी हाइड्रोजन जा ब एटम आहे इहो हाइड्रोजन बराबर आहे ऑक्सीजन हिते ब आहे पर हिते ऑक्सीजन असां डायरेक्ट ब न कंदा विद द हेल्प ऑफ कोएफिशिएंट की मदद सां असां इनके ऑक्सीजन के बराबर कंदा मसलन असां हिन ऑक्सीजन हे हाइड्रोजन बराबर आहे पर ऑक्सीजन बराबर न आहे ब ऑक्सीजन जा ॾेई करे हे ब जेके ऑक्सीजन जा हिते बराबर थिया पर हिते जेको आहे हाइड्रोजन वधी थो वञे मतलब 4 थी थो सो इन जे अॻियां जेके असां वधींदासीं त इहे हाइड्रोजन बि बराबर थींदी 2 टू द 4 पर हाइड्रोजन 4 थी वियो 2 टू द 4 हाइड्रोजन 4 थी वियो हिते ब ये ब जेके आहिनि इहे हाइड्रोजन जा थी विया ब ही ऑक्सीजन जा थी विया त ये इक्वेशन नाउ बैलेंस अगेन थर्ड इक्वेशन methane reacts with oxygen it gives the carbon dioxide and water
असां इनके इन अंदाज में पढ़ंदासीं इनके इन तर्ज सां पढ़ंदासीं मीथेन हिकिड़ी गैस आहे जेका 94.6 राउंड अप कंदासीं 95% जेको आहे असांखे मीथेन आहे जेका सुई गैस में बनदी आहे या ऑक्सीजन आहे बराबर हिते कार्बन जेके आहे ये कार्बन के बराबर आहे हाइड्रोजन हिते 4 हिते हाइड्रोजन 5 तो ये बराबर करना है मसलन हिते जेका असां बता ॾियूं त ये हाइड्रोजन बराबर थींदो ठीक है ना कार्बन बराबर थियो हाइड्रोजन बराबर थियो ऑक्सीजन जे चो हिन लेफ्ट साइड ते त लेफ्ट साइड ते ब हिते ब ऐं हिते हे ब जेके ऑक्सीजन जा माने हे थी या 4 ब हे ऐं ब हे 4 थी विया ऑक्सीजन जा पर हिते जेके ब वो हिते असां जेके कोएफिशिएंट की मदद सां हिते ऑक्सीजन के बराबर कंदासीं हाणे ये इक्वेशन बैलेंस में थी अचो था फोर्थ ते था अचो कार्बन reacts with oxygen it gives the carbon monoxide इते असां डायरेक्ट O2 नथा कर सको छाकाणि जेका इक्वेशन असांखे मिलियल आहे कार्बन मोनोऑक्साइड हाणे इन खे बराबर करणो आहे विद द हेल्प ऑफ कोएफिशिएंट की मदद सां विद द हेल्प ऑफ मोल्स की मदद सां असां इनखे बराबर कंदासीं कार्बन कार्बन बराबर हिन तरफ कार्बन बराबर ऑक्सीजन ब हिते जो ऑक्सीजन असांखे हिकिड़ो थो मिले त असां हे ब अॻियां रखंदासीं त ही ऑक्सीजन बराबर थी पर जॾहिं ऑक्सीजन ना रखूं त कार्बन भी असांखे ब थो मिले पोइ हाणे वरी कार्बन खे भी बराबर करणो आहे मसलन ब ॾींदासीं त ही कार्बन भी बराबर हाणे कार्बन जा ब हिते कार्बन जा ब हे ऑक्सीजन ब हे ब ऑक्सीजन नाउ दिस इज बैलेंस्ड इन फॉर्म अगेन लास्ट कार्बन मोनोऑक्साइड reacts with the oxygen it gives the carbon dioxide कार्बन मोनोऑक्साइड reacts with oxygen gives the carbon dioxide कार्बन हिते कार्बन बराबर है ऑक्सीजन हिते हिकु है ऐं हिते ब टे थी विया पर हिते ऑक्सीजन असांखे घणा मिलियल आहे ब मिलियल आहे सो असां जेकर हिते सपोज कि हिकु कंदासीं साॻा ई ब थी वेंदा असां हिते ब था रखूं त ही हाणे ऑक्सीजन जेके असांखे घणा मिलिया ऑक्सीजन 4 मिलिया सो हिते जेकर असां ब रखंदासीं त हे ब जेके ऑक्सीजन जा ब हे 4 ऑक्सीजन जा थींदा and his iron sample carbon a carbon now this equation is balanced so we can balance the chemical equation in the inspection method or on the basis of trial and error method so energy मश्क में भी कुछ chemical equations है you can solve them उनके ता हल करने की कोशिश कयो जेकर ताके उनमें जेकर कंफ्यूजन हो जे तो ता पुछी सको था ये इंपॉर्टेंट टॉपिक है बैलेंस केमिकल इक्वेशन छाकाणि त इहा ग्रामर में भी बराबर होंदी आहे ऐं इनखे असांखे मोल में भी छो जो इन जो रिलेशनशिप आहे इनखे स्टोइचियोमेट्री जा उन जे स्टोइचियोमेट्री जा टे टाइप्स आहिनि मास वॉल्यूम ऐं मास रिलेशनशिप टे टाइप्स आहिनि इन जा सो जेकर इन वीडियो खे तव्हांखे पसंदि अचे उन सब्सक्राइब कयो लाइक कयो ऐं शेयर कयो ॿियनि दोस्तनि ताईं थैंक्स अ लॉट